नमस्कार संगवारी हो, मैं राइटर संजय सांवरिया आप सब कोई के अपन यूट्यूब चैनल सॉन्ग राइटर टिप्स में बहुत बहुत स्वागत करत हंव। तो संगी हो, आज मैं आप मन के बीच में लेके आए हवं बहुत ही बढ़िया बढ़िया छत्तीसगढ़ी में मुहावरा। छत्तीसगढ़ी में मुहावरा बताहां आप मन ला, अउ ओकर अर्थ बताहां, अउ ओला वाक्य में प्रयोग करके बताहां। तो संगी हो, आज मैं आप मन के बीच में बहुत ही बहुत बढ़िया बढ़िया मुहावरा बताहां, मजा आ जाही। त आगू देखे से पहली मोर वीडियो ला लाइक कर देवा, अउ चैनल ला अभी तक सब्सक्राइब नहीं करे हवा त चैनल ला सब्सक्राइब कर देवा, अउ नोटिफिकेशन ला दबा देवा। काबर कहा कि एमा मैं अउ कुछु कुछु वीडियो डालत रहिहां, ते सबले पहली तुहर मोबाइल में पहुंच जाए। तो संगी हो, हमन सबले पहली एक ठा मुहावरा बतात हवं, आगी बरसना। आगी बरसना के मतलब होथे घाम कड़कड़ाना, मतलब कि तेज धूप लगना। अब एकर वाक्य प्रयोग का करबो, एसो के जेठ तो ऐसे आगी बरसत हे कि मनखे ते मनखे चिरई ला घलो पानी नहीं मिलत हे। मतलब अतका घाम करत हे कि पानी मन पूरा सुखा गे, कहे के मतलब एकर अर्थ होही। तो संगी हो, रहिस हमन के पहला मुहावरा। दूसरा मुहावरा हे आगी बारना, मतलब झगड़ा मताना, कलह पैदा करना, मतलब एक दूसर के बीच में आगी बार दे, लड़ाई करवा दे, ऐसे टाइप ना। अब एला का कहत हे, अकफुट्टा मनखे मन के का काम हे, सुख सुम्मत वाले घर म आगी बारने, एकर तमाशा देखोइया ताय मन। जे घर में सुख सुधा रहिथे, सुख शांति से कटत रहिथे, ते घर में भाई भाई के बीच में, माता पिता के बीच में, मन मतलब कहे के मतलब आवय कि आगी बार देथे, झगड़ा मता देथे। आप मन ला आगे मुहावरा बतात हवं, आमा ला अमली कहना। आप मन सोच सकत हा कि आमा ला अमली कहना मतलब कि लबारी मारना, झूठ बोलना। तोर केहे ले हम काबर आमा ला अमली कहिबो, एकर वाक्य प्रयोग हे। तोर कहे ले हम काबर आमा ला अमली कहिबो, सच तो एक दिन प्रगट होबेच करथे। मतलब झूठ नहीं बोलना चाहिए कहत हे मुहावरा के कहे के मतलब आवय कि ककरो कहे में झूठ बोलिहा त सच ह त एक दिन तो प्रगट होबेच करही। आगे आप मन ल एक ठो बता देत हवं, उगल देना, मतलब कि बता देना, व्यक्त, मतलब कि का बोलथे ओला, व्यक्त कर देना कि ऐसी ऐसी बात हो रही, इसकी कोई ला बता देना। तब एकर मुहावरा किसे हे, पुलिस के मार देख के, पुलिस के मार देख के बड़े बड़े कसूरवार मन अपन कसूर ला उगल देथे, मतलब बता देथे कि हाँ, हमन ये मेर गलती करेन, ये मेर ऐसे करेन, ऐसे करेन कहिके बता देथे। यही ला कहत हवे भैया हो। अउ हे ईमान बेचना, एक ठो मुहावरा हे ईमान बेचना हमर छत्तीसगढ़ म। एला का कहिथे, नियतखोरी होना। नियतखोर होना यहाँ, नियतखोर होना यह मतलब छत्तीसगढ़ी म ये नियतखोर कहिथे अउ हिंदी म नियतखोर कहिथे। अब एकर प्रयोग का करत हन, जौन आदमी कहा कोरी भर रुपया खातिर ईमान बेच दिस, तेकर भरोसा म घर ला कइसे छोड़बो, बता ना। ठीक है ना, मतलब कहे के मतलब जे आदमी ह 20 रुपया खातिर अपन ईमान ला बेच दिस, ओकर भरोसा म पूरा घर ला कइसे छोड़बो। त संगी हो, आप मन ला एक मुहावरा ह कइसे लगिस हवय, एक कमेंट करके जरूर बताहा।